हमन बोलत हन भड़भड़ा बरोबर। नो, मने मन में का मांगत हे? पूरी और बड़ा बन के रेडी हो गए हे, और सब्जी भी रेडी हे, और हमर मन के खाए के बस बांचे हेबे। तो संगवारी हो, आज हरेली तिहार हरे, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार बोले जाथे हरेली ला, अउ फ्रेंडशिप डे भी हरे, मित्रता दिवस। तो बहुत खास खास दिन हे आज, अउ बहुत ही खास दिन हरे मोर लिए और आप मन के लिए भी। तो का खास दिन हरे तेला मेहा रेडी होके बताहूँ संगवारी हो। कुछ नया करने वाला हूँ आज मैं हम, काबर कि आज बहुत ही खास दिन हे। तो आप मन हम ब्लॉग में बने रहो, आप मन ला पता चल जाही कि आज का खास दिन हरे। तो बने रहो ब्लॉग में और मैं मिलहूँ मस्त थोड़ा देर बाद, वो भी नया लुक में। ठीक है संगवारी हो, तो चलो बने रहो ब्लॉग में। देखो संगवारी हो, एक ठो लोई, चावल, दाल, ए दाल चावल ए लेगी और दवाई लही। ओकर बाद फिर हमन गैया मन ला खिलाबो। देखा, का हरे रे हरे? खाए के तो। तेरा दिखत दादा। संगवारी हो, दे गैया मन बर दवाई का हरे पता नहीं मोला। आप मन जानत हो, कमेंट करके बताओ थोड़ा, जिससे सीन थी मोर भाई ला है। हाँ, बड़े चेन बना डरे। छोटे सन बनाने रहिथे। छोटे सन तो बड़ा कन। संगवारी हो, डंडा पत्ता में ही कराथे, तहन खवाबो। संगवारी हो, दे हमन कोठा में पहुंच गे हन गाय मन ला खवाए बर। एला खा, गुरमुख ला बहा दे, बहा दे। मुनिया कैसे करथे? गुरमुख से बड़े आलू। खवा। गुरमुख खवा। खाही, खाही, खवा। खा। संगवारी हो, देखो झारा कढ़ी बनत हेबे हरेली तिहार के उपलक्ष्य में। मही में अउ कढ़ाई में दोनों में बनाथे। आप मन घर का का सब्जी बने हे, कमेंट करके बताओ संगवारी हो। का का रोटी बनात हो हरेली तिहार में तबला? तिहार के दिन खट्टा सब्जी अच्छा लगथे संगवारी हो, तेखर सेती खट्टा सब्जी बनथे आजकल, मतलब तिहार के दिन। हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के आप जम्मो झन ला बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामनाएं। मोर मेहंदी देखो, नवा ना है, पुराना है, पुराने स्टाइल वाला। तेरे पूड़ी बनत हे, धुआं उड़त हे, गरम हो गए हे। कढ़ी सब्जी। गोल्ड स्टाइल वाला पूड़ी बनावत हन। देखो फूल गे, ये बढ़िया वाला बन गे। समोसा वाले पूड़ी बनत हे। बड़ा बनाए बर सामग्री काट के रखे हे। ये हरे पिठी, जेमे हमन बनाएंगे बड़ा। हमारी एकदम जबरदस्त गोल गोल समोसा वाली पूड़ी। वाह, गोल गोल फूल गे। कहाँ फूले? बेलत कोन हे? खुशबू दीदी हा। दीदी का बहन। त का कम हे? बहन जी। बहन। ये दे, कोन ह पांव दे हे कहात हे, फूलत नइ हे तहान। फूलत हे, ये दे, ओकर मत फूल। अथे, अथे, यहू मन ला आथे बनाए बर। संगवारी हो, ऐसे कोई बात नहीं है, सब ला आथे हमर घर बनाए बर। तो शादी योग्य हो गई ना, ओकर सेती। हाँ, इसमें इतना बर्तन वर्तन नहीं कर। संगवारी हो, ये दे बड़ा रोटी बनत हे। पूड़ी भी दिखा ना। ये दे, गरिमा दीदी डालत हे, ये दे। कोन कोन ला पसंद हे संगवारी हो, कमेंट में बताओ, उड़ीद दाल के बड़ा। ये दे पिठी, सब चीज डला गे हे एमे। लहसुन, मिर्ची, प्याज अउ मीठा नीम, करी पत्ता। जादू हो संगवारी हो, ये दे गैस नहीं जलत हे, फिर भी बनत हे। संगवारी हो, ये दे मस्त। ये खुशबू बनात हे, ये ओकरे सेती वहाँ वीडियो बना ल कहात होशियारी हे। हाँ, भाई ये कहीं नहीं बनाओ। अरे दीदी डालत जात हे बड़ा ला, अउ ये तरफ बड़ा बनत हे, देखो। अपन बस वीडियो बनाए काम करत हे। अरे भाई। खावत हे बस बनत तेला। तो खवैया भी तो होना चाहिए ना, बना के। अच्छा, ऐसे का? जी, हमन तो नहीं जानत रहे। त जी, त जी। ये मन एकदम गंदा गंदा बात करथे लड़की मन। का गंदा बात करत हन, ये कर। दीदी, तोर मेहंदी बड़ खूबसूरत लगत हे। छापे कोन हे? हाथ का करी? अच्छा बनाए कोन हे? आई। अरे वाह। संगवारी हो, पूरा कॉन्टैक्ट कर लू आप मन भी। शादी सगाई में ऑर्डर लिया जाता है। तो संगवारी हो, मेहंदी बनाए बर हर खुशी के मौके, शादी, पार्टी, बारात, सगाई, सब में ऑर्डर लिया जाता है। मैं बोला था भड़बड़ा बरोबर। लो, मने मन में का मांगत हे? बाबा तो, बाबा तो अर्जुन तो कहाँ थे? बोला, बोला बेटा। आजा तोला सांस की सरगम बना लूं। हमार घर के सिंगर और हमार घर के शेफ। आई आँखी के पीछे। कैसे लगे हे बाबू, बता, दिखा ना। अउ बड़ा बन के तो राजकुमार आ गे एकदम ऐन वक्त म आथे संगवारी हो। जैसे ही बनथे कोई भी चीज, अउ एकदम खाए के टाइम रथे ना, उतनी देर राजकुमार के एंट्री होथे, अउ खाए के चालू ओकर। ये देखो बड़ा डला। ये है राजकुमार है, शादी पार्टी में, बर्थडे पार्टी में, कोई भी पार्टी में अगर खाए पिए काम होई तो राजकुमार ला ऑर्डर दे सकथो, अउ कोई कसर नहीं छोड़े, अउ एकदम टाइम में पहुंच जाही। कर दिखाई दे कर। ले ना दीदी, तेल बड़ गरम हो गए, पूरा धुआं उड़त दिखत वीडियो में। पलटा। देखो संगवारी, यहाँ दे में कढ़ाई में फैंसी डे मनत कहाथे, ये दे टूरी हा। ये दे, खुशबू है। छूटत नहीं रही से। ये दे। संगवारी हो, मित्रता दिवस के आप मन ल भी बहुत बहुत शुभकामनाएं। अपन अपन दोस्त और संगवारी मन का शेयर कर दो मोर वीडियो लो मित्रता दिवस के उपलक्ष्य में। यस। संगवारी दिन के गाड़ा गाड़ा टेंटर बधाई। टेंटर बधाई। हाँ। हाय, हाय। संगवारी दिवस अउ हरेली तिहार दोनों एक के दिन हेवे, त आज हमर घर बनत हे बड़ा पूड़ी। काली रतिस त बढ़िया होतिस ना यार। कल रतिस त उ ज्यादा अच्छा रतिस, मोर बर्थडे दिन त बहुत स्पेशल हो जातिस। मोर बर्थडे त स्पेशल रिहिस हे, अउ स्पेशल हो जातिस ना, काबर कि बड़ा बड़ा बनत हे त। तो नहीं बनाना है, काली दाल बनाना है। हाँ गा, हाँ, काम बढ़ जातिस ना तुहा मन के। तो रोज रोज के बना दो। हाँ गा, हाँ, मैं बना देथों तुहा मन के बर्थडे में। चल, चल। हाँ, चल। चलो, कोई बात नहीं, तो रोज बर्थडे है। वाह दे, खुशबू के रोज होथे बर्थडे। हाँ। रोज केक काटथे। रोज प्रेम से बोलो। चना ना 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 ना। संगवारी हो, बड़ा डालबे ना तो एकदम मस्त आवाज। कैसे आथे, एक बार बोल ना, चना ना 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 ना। तो संगवारी हो, देख सकथो, मैं हा सीजी गेटअप में रेडी हो हूँ। अउ आज का खास दिन हरे, तेला बता देथों संगवारी हो। आजे के दिन मैं हा अपन यूट्यूब चैनल के स्टार्ट करे रहे हूँ, शुरुआत करे रहे हूँ। तो मोर चैनल ला आज पूरा एक बछर कंप्लीट हो गए हेबे यूट्यूब चैनल ला। आज ही के दिन हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के दिन ही मैं स्टार्ट करे रहे हूँ मैं यूट्यूब चैनल में वीडियो डाले के, और चैनल ओपन करे रहे हूँ तो एक बछर पूरा हो गए संगवारी हो। तो आज मैं हा कुछ अच्छा करे, मतलब कुछ नया करे के कोशिश करे हूँ, तो उद्देश्य से सीजी गेटअप में तैयार हो गए हूँ और खेत तरफ आ हूँ, कुछ कुछ वीडियो वगैरह बनाहूँ। तो आप मन ह मोर इंस्टाग्राम में फॉलो नहीं करत हो तो मोर इंस्टाग्राम आईडी सीजी गरिमा 09 हरे, जाओ वहाँ फॉलो करो। और यूट्यूब में भी मोर वीडियो आही संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी सब्सक्राइब कर, बेल आइकन भी प्रेस कर दो और लाइक शेयर कमेंट जरूर करहू। तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में।